जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है एक और नया ब्लॉग में संगवारी हो। आज के वीडियो ना आप लोग बहुत मजे, काबर कि आज अक्ति तिहार है, आप सबको झन ला ना अक्ति तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। अउ आज ना मोटो है नी, मतलब कि धरती के बोझ आज उपास है, उपास नहीं त आप तो गए रे, तू रहे हो। मैं यार रोज के उपास रहथों यार संगवारी, मैं तुम्हाला का बताऊं, मैं रोज के उपास रहथों मैं, ऐसे बात है। भात वात नहीं खाही ना, तब ना होएगा, मैं नहीं हूँ। नहीं होते, हाँ। ऐसे बात है, तो देखत रहो तुमन ब्लॉग में। अउ ए हर एकर छोटे भाई मुंडा। ए हर एकर छोटे भाई मुंडा। दिखा डाल। ए दे, दे, दे। कभी भी आधा नींद में। त अरुणा के संगवारी आगे सोनम दाई। इधर देखा ना, इधर देखा। ए देखो, चल का त, जय जोहार संगवारी हो कि कौन? जय जोहार संगवारी हो। अरे, आहा दे मोर असन बिल्ली है, त कहा दोग्गर हो गे दाई। ये तो वो देखो, ये तो वो। हमार घर वहां दे संगवारी हो, चोर आहे। ये देख, ये देख। चोर आहे, देख, चोर आहे, दे नो। नो मैं चोर। हाँ? मिठाली के पता ट्रेला संगवारी हो। का पता, का पता, चोर, अरे, हमन एक बार देखे नहीं। अच्छा, भाड़ील कूद के आत रहा है, भाड़ील कूद के, हमार भाड़ी का, तेला अच्छा कूद के आत रहा है, ऐसे बात है, दे नो। त अक्ति तिहार के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, बधाई हो तो नहीं तो बता दे भाई, नाना बताही के। ऐसे बात है। हमर लींबू पेड़ देख, लींबू कतना फरे हे देख, अतना सारा लींबू फरे हे हमर लींबू पेड़ में, कहाच पूरा पूरा फर धरे, फर। त आज पड़त हे जियान वो दाई, ये पिसान सानही अभी ये दे। मैं काम करहूँ, मैं रांधहूँ अउ खाही ये खाबो दाई हा। खाबो दाई त अरुणा है का ये देख। हमन नहा कात ले अतनी अकन करे हे दाई। अतनी अकन का त अपन मन आधा घंटा में नहा कात हे, गरी खेलत हे। गरी खेलत हे, ये देख। करे मत लगे कहिके। बड़ा लाल दाई टूरी हो। देखत हने मला काम करे बर रही रे कहिके, कहाँ कही? अउ संगवारी हो, एक दिन भी कैसे कहे बताओ। हाँ। माई से किसे, तोर बर बहू कोन खोजही रे, किसे त कैसे कहे, ओकर चिंता ते मत कर, मैं एके झन खोज लूँ का संगवारी हो, एकर कहना है शेर अकेला जाथे झुंड में कुत्ता जाथे। हाँ, ऐसे बात दे करू ना, कहना है का? अउ दांत देखा बड़ा सुन, ये तो घर से एक हाथ गरी एक घुमटा, हाँ, अरे। तो आ जाओ कुसुम, ते मोर लिखा पढ़ी दे दे वो। कुसुम। कुसुम, कोनो मेर होबे ते आ जाओ, तोर दू झन नान नान लइका है वो। ऐसने बोलथे यार, इंस्टाग्राम में एक झन आवे थे ना रे, फेमस है यार। कैसे करथो? सरफ कहाँ चलता, कैसे करथो? देख तो हरामी हंसे तो। कहाँ, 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 ऐसे करना बे, वैसे करना बे, एती ला लिखना बे, वो बेचारा बीच में छुचाक जाथे। सौरभ कहाँ चले था, इसने बोल दिया, रुना ना हो। तो ते बोल ना, मैं नहीं बोलो। हमर ला सारे खूब बचना, देखो तो कहाँ बेचारा लगड़ जाथे, ऐसे कर, वैसे करे, करे, कम छुचाक जाथे। तो यार संगवारी हो, हमन जाथन, कहाँ जाथन, तुमन देखत रहो, हमन जाथन माता देवालय। का चढ़ाए ला? धान चढ़ाए ला। अउ वहाँ फेर वापस लाथन यार। त आज गाड़ी चलाथे हमर हाईवे ड्राइवर, ये दे। तो यार, ये जात हे अभी, का छोड़े जात हे? धान छोड़े जात हे। धान छोड़े जात हे मंदिर में। तो यार, हमर पहुंच गे फार्म। तो यार, मैं पहुंच गया अपन ईशु भाई का, ये देख, ये बाहर से आथे का, जैसे कोई का कार में कुछ लगाना है, कहीं करवाना है, तो ये सब ये काम कर देथे, ये देख, इकर पूरा खेत खारे वाला। हाँ। तो यार, हमर कुरी कैसे हट जाता, हाथ देख साले। तो संगवारी, तुमन ला हमला कठेर ला देखात यार, कतना फरे दे, कहत कठेर दे, कैसे बड़े बड़े हो गए देख। दीदी, तो यार, जैसे हमार घर कुकरी लाना है, मछली लाना है, तेकर मारे वारे के सुधारे काम हमार घर अरुणा करथे, देखना हो। कैसे हो? ए, देख, हाँ। कैसे मारथे, कमेंट में बताओ, कौन मारे? नहीं, एक जगह तो टोटल मास्क। ए, देख, अरुणा का पूरा ए टू जेड काम अरुणा करथे यार, ए, देख। मिठू, ए अरुणा दीदी, सीताराम, सीताराम रे मिठू। हाँ, सीताराम। हाँ, हाँ। तो यार संगवारी हो, ये देख, हो गया, आधा काम हो गया कर। ये देख, मसरी हवे ना, सब देखे सोहा हरे गो, कुछ काम के नहीं है, पूरा धरती गोद हरे। ये देख। जमीकर मन के काम ला मोला करे पड़त है, मन का काम के हरे। मसरी भी मुहिच ला सुधारे कथे, कुकरी भी मुहिच ला सुधारे कथे। ये देख, ऐसे काम है गा अरुणा के। देखा, अरे, आहा, बड़े जन सांप लाए हाथे में। हाँ? का साग खाथस वो? आई? अगर हमर घर आए भूमि हे, खाना हो, जल्दी खा। त यार, उना संगवारी मिला ना हो। ऐसे बात हे। तो संगवारी, बात ऐसे हे का, मैं पहुंच गया मोर सूर्या भाई का, देख, कहाँ देख। हाँ, देख, ऐसे बात हे, देख। ना देख, आ रे। ये देख, अभी लाइन के काम करत, ऐसे बात हे, देख। ये देख। जिंदगी च परेशान हे, देख। यार, मस्त, मस्त। सूर्या भाई, ये देख, कैसे दिखथे। एला लाओ बे, मोर सन घुमाए ना रे, कैसे रे? क्वार्टर मार ड्रेस। अबे देख, कैसे रे? हाँ, दे, आधा दे। ऐसे मोर सूर्या भाई का मुंडा हो गया, महीना महीना में होते रहते हैं, कैसे रे? एती करे अपन गाड़ी। संगवारी, हाथे सरफ का कथे? का खोले करे कथे ला? ते बता कहाँ रे? मैं पहली बार देखा था। पहली बार कोई नहीं जाने, कहाँ रे? चल बता, जल्दी बता कहाँ रे? बता, बता। का? भागला का तर के? कहाँ रे? जल्दी बता। जीव रोकनी हरे, देख, अरुआ जान रे। देख, जीव रोकनी हरे संगवारी, वैसा जीव रोकनी देखे हो? मोर का ज्यादा दिमाग है, मोर ज्यादा दिखाए ना, मोर का ज्यादा दिमाग है, देख, मैं पहली बताओ कर ले। त जीव रोकनी हरे, देखा। रुक, मैं देखा तो। तो यार, आज हो गए सुबह के टाइम, ओकर अगला दिन, अउ ये बैठे थे हमार घर के महा असादिन, महा असादिन। बताओ, एकर आदत, एक ठन आदत हे, जैसे 6 बजे अलार्म डाले माँ है, तो बंद कर, जब तक माँ नहीं उठी, तब तक यहू नहीं उठे, चाहे 10 बजे, चाहे 11 बज जाए। सही बोलो नहीं माँ हो? ऐसे अरे महा कोढ़नी नरानी ने। देख, मिला मन कहाँ, मिला कहाँ रे, समझदार ही नहीं मिला। ऐसे बात हे, तभी हमन चाय पियत हन यार। गोबर कचरा करे बर रोवत हे दाई। हट कर, राशि वाराशि नहीं, होशियार ठन बना था। आज जन एक आध कनिक चिल्लाऊं तो आ जाए वीडियो बना पर झट ले कैमरा टेका दी, काम करे जान नहीं हो। हम का देखा था, चल हट। अउ खाए बर तो नहीं कहा सही। अभी बने लइका होते ते टूरा लइका हरस, टूरा लइका हरस, लेकिन मैं टूरी होके टूरा मन के काम ला करथो नहीं, जैसे कि अउ कुकरी मुकरी सुधारना। त मन त खाथस नहीं आई, खाथस नहीं, तब आके आहा खाथे, आहा, कटोरी कटोरी खाथे। कटोरी कटोरी खाऊं। अउ ये ना, उस निंदा रही ना, ते जा, कैसे करते हो, कैसे करते हो, बता दो। तेरे को बता, बता, अच्छा। ले बता दो रे, तो डायलॉग। आई? मैं नहीं बताऊँ। भाई के तरह दे। तो यार संगवारी हो, मैं हो गया मस्त तैयार रायपुर जाए बर। अउ आप मन बने रहो ब्लॉग में, देखत रहो यार। त आज अरुणा ल होही कल्लई, काबर के आज हमर घर में यही काम करइया मिस्त्री। हाँ, काबर स्कूल जाबे? का काम स्कूल में तोला? वाह। काली जर बुला रही था, काली जर। हाँ, रुक, मोर उहाँ कोई आहे, मला पूछो, मोर संगवारी, मला कहाँ है, ठीक है, कहाँ है? तो भाई यार, देख, ऐसा रहता है ड्राइवर का हाल है। देखो, ये देख, राजश्री खाओ दो चार दबा के और गाड़ी चलाओ, ये देख। तो गाइस यार, आज तेरा भाई चला रहा है गाड़ी और ये सोया है, ऐसा आदमी है। मतलब जो पहले भाभी शादी किया है ना, वो बेचारी घर में रहता है, उनको पता नहीं रहता, और एक दूसरी भाभी से बात करता है ये, ऐसा आदमी है। ये देख। पापा से बात कर रहे थे, पागल। ये देख, जा रहा है, देख।